হর হর মহাদেব। ওম নমঃ শিবায়। ভক্তগণ, আজ আমরা শ্রবণ করব অতি শক্তিশালী শিব গায়ত্রী মন্ত্র। এই পবিত্র মন্ত্র জপ বা শ্রবণ করলেই রোগ ব্যাধি থেকে মুক্তি লাভ হয়, শত্রুর ভয় দূর হয়, দারিদ্র ও দুর্দশা নাশ হয়, মনের সমস্ত ইচ্ছে ধীরে ধীরে পূরণ হতে শুরু হয়, জীবনে আসে সাফল্য এবং সৌভাগ্য। ভক্তগণ, এই মন্ত্রটি প্রতিদিন যদি 3 বার বা 11 বার জপ করতে পারেন, তাহলে কিছু দিনের মধ্যেই এর প্রভাব আপনি অনুভব করতে পারবেন। ভগবান শিব, যিনি অতি অল্পতেই সন্তুষ্ট হন, তাই প্রতি সোমবার শিবের পুজোর পাশাপাশি এই মন্ত্রটি প্রতিদিন জপ করুন। জপ করতে না পারলে ফোনে চালিয়ে শ্রবণ করবেন। প্রতিদিন সকাল কিংবা সন্ধ্যায় এই মন্ত্র জপ অত্যন্ত ফলদায়ক শাস্ত্রে বলা হয়েছে। ভক্তগণ, এবার চোখ বন্ধ করুন, মনকে শান্ত করে পূর্ণ বিশ্বাস এবং ভক্তির সঙ্গে শিব গায়ত্রী মন্ত্রটি শ্রবণ করুন। ভিডিওটি ভালো লাগলে একটি লাইক করবেন, আর চ্যানেলে নতুন হলে সাবস্ক্রাইব করবেন এমন সব আধ্যাত্মিক মন্ত্রের ভিডিও পেতে। কমেন্ট বক্সে হর হর মহাদেব লিখে আপনার ভক্তি জানাবেন। ওম শিবায় তেজস্বে নমঃ। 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 ওম শিবায়
तेजस्वे नमः। ॐ शिवाय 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 तेजस्वे नमः। ॐ
शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः।
ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः। ॐ शिवाय तेजस्वे नमः।